हमार अटी पटी के मिला के 15-16 जनी सरहज जुटी गई। बाड़ू मिलल सुतार से जी सरहज सुघर हमार हाँ। आ चुरैलियो जा सन लजा तहरो रूप नियार। हे देवी फरछीन जगत में तोही बात। हमार अटी पटी के मिला के 15-16 जनी सरहज जुटी गई। अच्छा आ सगर जान लागल लोग कहे बड़ा बढ़िया रे वो कविता लिखतनी, एगो हमरा पर लिखी, एगो हमरा पर लिखी, हमरा पर लिखी। हम कहनी भाई कितना लोग पर हम कविता लिखे। हाँ। एक जानी बड़ी खूबसूरत रहली, कहनी अच्छा सरहज हाँ बड़ी खूबसूरत रहली, तो कहनी चली रहुए पर एगो लिखता नहीं, अब बाकी लोग पारा पर लिखे। तो कहली हाँ हाँ हमरा हमरा पर सुनाई, हमरा पर सुनाई। तो उनका है कि कहनी बाड़ू मिलल सुतार से जी सरहज सुघर हमार हाँ। आ चुरैलियो जा सन लजा तहरो रूप निहार। तहरो रूप निहार जगे कौवन में पानी हाँ। और करी खा पोती कहे सन हमहू बानी। अच्छा आ कई कई हफ्ता पर मारेलू घर में झाड़ू। हाँ। हे देवी फरछीन जगत में तोही बात। इस सुंदरता बदला आ सरहज राखेलू सदा लट में ढील सहेज। हाँ। सरहज राखेलू सदा लट में ढील सहेज। लागत बात हसे मिली हमरा उहे दहेज। हाँ। आ हमरा उहे दहेज जवन हम घर ले जाए आ तहरे तरिया दिन भर खबर खबर खजुआए। आ घरे रह कुशीनगर गोरखपुर बड़ा है आ खजुआए तो भोर कबो न परबो सरह।